झरिया ती अरकानी कुचप्पो कोड़ा तरा जोक गेच्छा इक्का ख़ोख़ा रोहतास गढ़े अंड़सरा। रोहतास गढ़े ता बखड़े गही मून्द ठुर कोहाँ कोहाँ बली रई। बखड़े चाली हूँ कोहाम रई। बखड़े चाली नू नाख ठुर कोहाँ कोहाँ करम मन रई। बखड़े ही मूली बली कोरओ बिरी तीना तरा ओन्टे कोहाम पटचका पोखरा रई। रोहतास गढ़े एड़पा अड्डा अड्डा मून्द पटान गूटी बंचकी रई। गढ़े ता मइता पटान नू अरगा गे पखना गही सिड़ही कमचका रई। गढ़े नू अड्डा अड्डा सौंसे कोहाँ कोहाँ पखना ही भंडी लक्की रई। एरा ख़ने गढ़े तिंगी का नम्है पुरखर रटरट अरा पया पटुत तुले निंदका रहचर। उर्मिन ती अख़ना जोके कत्था ईद तली का गढ़े गही मझी नू ओन्टे एड़पा एड़ो पटान गूटी रई। एड़ो पटान अग्गी नू मड़वा गड़आ गे हूँ अड्डा कमचका रई। मड़वा गड़आ गे 17 ठुर पखना गही घुटा रई। आलर तेंगनर का आ अड्डा नू बेंजा गही नेगचर मना लगिया। बखड़े ही खेड चप्पो कोड़ा तरा बली तुले बेल घाट गूटी चकड़ एकन डहरे रई। आलर तेंगनर का हुल्लो नू आ डहरे दी मूली सड़क रहचा।